एम बरचका रअदम ओरमांझी पार्क, एमा गे बहुत मजा लग्गा हेलरकी रई, एम कुद्दा हेलरका रअदम और एकदम खूब एंजॉय नना हेलरका रअदम। एकदम पहली बार बरचका रअदम तो एंजॉय नन्ना जैसी बात रई। बाय बाय, नीम भी बरके। तो जोहार सभी दोस्तों को, आप लोग देख सकते हैं, हम लोग अभी जा रहे हैं दोस्तों, रांची घूमने जा रहे हैं। और हम लोग अभी स्टार्ट किए हैं दोस्तों, ये बीएस कॉलेज वाला रोड है दोस्तों। हम लोग यहाँ से स्टार्ट किए हैं, हम लोग देख सकते हैं, हम लोग प्रैक्टिस कर दिए हैं अपने बाइक का लाइसेंस। और हम लोग जा रहे हैं, टैक्सी से टैक्सी। और हम लोग जा रहे हैं रांची। वहाँ पे घूमेंगे दोस्तों, और क्या क्या है उसको हम लोग दिखाने का प्रयास करेंगे। बने रहिएगा वीडियो में। चट्टी। पर्यटक स्थल है कि का सर? बुझा मा आगे मा। एम पलमा अंड़सकम केरकदम, एरा ओंगर कदर काते रअदम और मझी मझी डहरे नू एदते रअदम निमन। पार्टनर रअदम। आराम से काला हेलरकदम बाइक नू। आगे। तो और आगे एन्ने, एन्ने कालो में एकासे काला हेलरकदम बदे। इदा मौसम बहुत मस्त लग्गी रे, बहुत मजा लग्गी। और आगे तरला सीन भी एरा ओंगर कदर। एमा पूरा मजा बरआ लगी। टंकी फुल रई, एमा टंकी फुल रई। एन्ने कुद्दना की मजा दिम लग रई, मजा आवा हेलरका रई। बार बाबू वाला गाड़ी काला लगी एरा ओंगर कदर। तो गुचा वीडियो नू बंचका रअके और आगे एदोम एम एसकन एसकन कुद्दम अदिन। और इसन बिजली वाला अदी बरआ हेलरकी रई अदिन भी एरा लवा एकटी। एकासे इतरा तार रई। पावर सप्लाई मनी इस्ते कुना दिन सगरो। एरा ओंगर कदर। और नम्है कुँड़ुख़र गही दुकान गुट्ठी रई। झंडा लग्गी रई नम्है कुँड़ुख़र गही, एरा ओंगा लगदर। एरा ओंगा लगदर एकासे इतरा तार गुट्ठी रई, एरा के एकासे लग्गी। गुचा वीडियो नू बंचका रआ और आगे एत्ते कालो। एम चइल बरचकदम राँची ओटीसी ग्राउंड। एरा ओंगदर। 200। 100 किलोमीटर, 10, 100 किलोमीटर, 100 किलोमीटर। ओटीसी ग्राउंड और एड़पा रस्ता सनेम कुम थोड़ा सा रेस्ट होआ हेलरकदम। 100 किलोमीटर एड़पा 800 किलोमीटर। एरा ओंगर कदर बाइक गुट्ठी। अरा अक्कुन इस्ते कुना एम काला हेलरकदम एंग्है संगेस गुइया रूम नू रअत रअदस आस गुसन। और इसन एरा ओंगर कदर की प्रैक्टिस नना हेलरकनर, क्रिकेट बेचा हेलरकनर, एम भी एरा हेलरकदम इजा की। ओन्टा गर्ल्स हूँ बेचा हेलरकी रई एरा ओंगर कदर। अदा होरमी चीज नू मेहनत ननक पड़ारई, एरा। इदे गर्ल्स रई, इद हूँ बेचा लगी एरा मेरे। और इतरा थोड़ा सा और प्रैक्टिस नना गे कमचका रई इदा। गुचा संगी बगरो, अब एम चइल बरचका रअदम ओरमांझी पार्क। दे चिड़िया गुट्ठी रई, दे चिड़िया। ये चिड़िया वाला टोला। एरा ओंगर कदर अभी मोड़ा गुट्ठी एरा बरचका रअदम। एंगन बेदा तो दरा इन्ने। तो कुद्दा बरचका रअदम एरा ओंगर कदर। हाय। मोड़ा गुट्ठी मन एकदम। अब इदा स्कैन ननके, हैं? उर्मी, हिरमी। कोकटियल। कोकटियल। हाँ, इदा। थोड़ा की कोला थोड़ा ना। हेद्दे, हेद्दे नना केरा। 60-60 रुपया लग्गिया, 120 रुपया एम्है एंड़ झनर गही। और इसन ओड़ाग नामे रई मुनिया। हुरमी ओड़ात कुर्चकी रई पिंजड़ान। अरे सर, एरा इसन हुत नम्है असन भी रई सर। हाँ। नम्है लूरकुड़ियन भी रई। हुद, हु ओड़ा देरा हुद, हुद नम्है लूरकुड़ियन भी रई। हाँ। मल्ला? अरे तो। ई जुठल पैसा चिआ के एरा बरचकत। गुचा, गुचा, अत्तर गुचा। गुचा और एकदम इसन रई पड़की। पड़की ओड़ा एरा ओंगदर। पड़की मतलब कबूतर। और भीतरा ओड़ा रई। काला हंस, हंस रई इसन एरा ओंगदर। एरा ओंगदर कदर सफेद मोर। एद्दे नना केद्दन एरा देना फारचकी रई एकासे एथरा लगी। वाव। अरे। निंका लगे एरा ओंगदर दुद्दू गो डेना फारचकी रई। ओन्टा और ओन्टा अत्रा फारचकी रई डेना एरा ओंगदर अदा। और अत्रा भी फारचकी रई डेना। है? ढेरे बग्गे रई बा। एरा ओंगदर कदर पंडरू मोर। पंडरू। एरा एकासे एरा गे मस्त लग्गा लगी। और ओन्टा अत्रा रई आद हूँ फारचकी रई डेनन। वाह। पाँच गो ढेर वाला। हाँ, हाँ। बेटा। हेवी लग्गा लगी एरा। और बेटा एत्ते कादम। हैं? आहाहाहा। ये तो ओड़ा की जानवर है कि? Oh my God। ओड़ा है कि जानवर है क्या? ओड़ा है कि जानवर है क्या रो? एरा ओंगदर। साला कहाँ, कहाँ? इदिन तो खाली हन्नी नू ईरका रहचकम, टीवी नू खाली मा। हाँ। एरा ओंगदर कदर, इदो किंको है कि का, ओड़ा है कि समझ नू मा बरआ लगी। ई ओड़ा गे एन्दर नामे रई? फिर इतरा नामे टूड़चका रई होते। कॉमन ईमू नामे रई एरा ओंगदर कदर। अच्छा। मोर एरा ईरकर नेम डेना फारचकी एकदम मस्त। ई ओड़न एरा के मजा। और एरा एरकदर और कोहाँ कोहाँ रअदर एड़ो। अम्मो केंद्रा बना लगे। इम्मू नाम एरी, इम्मू ई ओड़ा गे, एरा ओंगा लगदर इद्दे। इम्मू ओड़ा ईरकम एम। इदी इबड़न एम टिबिन खाली एरा लक्कम हेत। विश्वास मल लग्गा लगे एरा की। एरा लेखा। एरा लेखा। हो बाप रे, ता आलारिन नोचो सा। एरा ओंगर कदा, ओ, बहुत मजा। धरा तुक्का लगी, ओ हो हो। ई कस लग्गे एरा गे एरा। इम्मू। कदर मोर। चरा मुखा लगी। इसन और ओन्टा ओड़ा एरा ओंगर कदर। ओरिएंटल पाइड धनेस इसन भी ओड़ा ओन्टा एरा ओंगलदर। शुतुरमुर्ग ओड़ा एरा ओंगलदर। बरआ लगी। बरआ दे सीधा, तेरी तो डर लगी। एन्दरा मोखा गोंदा काना चिओस बाकी नन्ने लगी ना। हाँ। इधर, इधर, इधर। तेरी तो, तेरी। या। ओ। शुतुरमुर्ग। बड़े हेवी थ्री। शुतुरमुर्ग ओड़ा एरा ओंगा लगदर। अद्दत रई। सुनहरा तितर। एरा ओंगदर सुनहरा तितर। कस मनी। कमचका वाला, कमचका। इसन भी ओड़ा रई एरा ओंगदर पंडरू पंडरू ओड़ा। कलिज तितर। इदे एरा ओंगदर कलिज तितर। हेर लेखा रई सरी तो। मा उड़ारआ ओंगी। अरा हेरे लेखम कोटक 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 ननी। हैं? कुड़ुक, कुड़ुक, कुड़ुक हेर जिसन ननी। चील एरा ओंगदर, चील। इदन ओन्टा ओड़ा। इबड़ा की तो चोंच का कोहाँ कोहाँ रई एरा ओंगदर। अरे इंजो इबड़ा के मोखा गे चारा की। एरा ओंगदर इबड़ा के मोखा गे चारा कुल डेडरिया केरकी रई औंगे मा मोखा हेरकी रई। इदा की कच्चा टोरा। इदा इसन नामे टूड़चकर कच्चा टोरा। कच्चा टोर। अदा तरा और ओन्टा एन्दरा ओड़ा रई। कच्चा मइय्याँ ढेर बग्गे रई एरा ओंगदर। और एम काते रअदम कुद्दा गे एरा ओंगदर। एन्दरा रई अत्रा? चेहरा ही मैदा। अब चली मन हेवी हेवी चीज एकदम चिरा। या, इबड़ी चीज एरा बरा। एरा इसन बाघ। गुचा सच में मतलब बाघ एकदम सीधन। कस नना हेरकी रई। दिखाई दे रहा है। बाप रे बाप रे। कैसे चलोगी? दिखाई दिया? चिड़ियाघर में। टायर उधर। ई बाप रे। ये बांडी है कि बा। अच्छा। एरा ओंगदर इदा की पंडरू। पंडरू अबो, पंडरू। पंडरू अबो बा। वाह, ये तो कमाल। हाँ। ये है क्या? सुसुकिया। ये लोग को पता है ना? हाँ। ये दे। अजय नहीं आए हैं। इद एन्दरा हिके, टाइगर मला? हाँ, टाइगर जो है। और स्टेज कम ननर, उक्का गे। अदि, उक्का गे। अदि गे बा? हाँ। अरे बाप रे, आद रात ले एकासे कमनर होते भाई? अदिन तो एन हॉस्पिटल। अच्छा, और ओन्टा दारी, अदिन एरनक डहरे का तरले, अत्तर तरले रे। मा मल्ला इस्ते कुना मेरा का? एरा ओंगदर अत्रा और दो तीन बारी। और ईद इत्रा एम्है तरा पोल्लो बराबर के एन्ने गड्डी कमचका रई। और गड्डी ती एन्ने अरगा गुट्ठी पोल्लो, एरा ओंगदर एन्ने कमचका रई। और ये सफेद बाघ भी, एदे चिकन चिकन पंडरू बाघ भी। और अक्कुन एदोम अक्कुन गुचा। बहुत मजा बरआ लगी रई। एन्ने कमचका रई तो एन्ने नू बाघ पोल्लो बरई पक्खे रई, एकासे पचरी कमचका रई पोल्लो अरगा इया। अरगे चा, बोले तो एम्है खैर मा। एरके किया रखे। तो कभी जब भी इतरा एन्ने कुद्दना चाहिए, मन बहलारो, बढ़िया लग्गो। सोझे अतरा काले की, एका तरा काले सर? एका तरा काले, अतरा कालो की? इतरा काले। फिर बरओत ते खेमा इतरा कोरओत का? ओ बेरखा। इसन बेरखा हंदरा लगे एरा ओंगदर मस्ती से। मजा बआ के हंदरा हेरकी रई। जंगली बिल्ली रहचा। और इया रई का मला, ओ इदा जंगली बिल्ली एरा ओंगदर। अरे इदिन मना बंडो गुट्ठी बअदत की लवदत का भाई। इदिन लवक मोख़ता सीदत बा। एद्दे काला लगे रे। हाँ, भोचड़वा ले रई। तो एरा ओंगे लगदर अत्रा एकदम भोचड़ ले रहचा। अरे, दुद्दू गिरी। हैं? दुद्दू गिरी एरा ओंगे लगदर ने। एरा ओंगे लगदर। नम बंडो बाक लवा के मोख़दा चिदत। हे। अरे तीन गो रई। और ओन्टे इतरा बुक्की रई। कुनु तो ईरकर जंगल काट रहचा। और अतरा एकदम एम बरचका रअदम ओरमांझी पार्क, एमा गे बहुत मजा लग्गा केरा रई, एम कुद्दा केरा रअदम और एकदम खूब एंजॉय नना केरा रअदम। एकदम पहली बार बरचका रअदम तो एंजॉय नन्ना जैसी बात रई। बाय बाय। नीम भी बरचका। और ओन्टा निमन इसन एकदम गुचा सिंह लकड़ा। और ओन्टा निमन एकदम लकड़ा। एरा लकड़ा इमोशनल लुक किरी सर। नाराज रई लगा लगे। हाँ। ले। बीमार है लग रहा है। दोपहर में। दोपहर में हो गया नहीं? होता है ज़्यादा। उठेगा, उठेगा। हाँ। चलो भाई। तो ईरकर नीम सिंह लकड़ा। चा और एरदन निमन। बहुत कुद्दा हेलरकन इतरा आलर बरचकन। पूंप एरा ओंगदर इसन मस्त मस्त पूंप कई दव शोभा लगी। Lion garden, oh my God, lion garden टूड़चका रई, इया लायन रहचा होले एंग्है तो हालत खराब ननो चो। अरे, इसन एरा ओंगदर एलिफेंट। ओ हो हो, एलिफेंट गार्डन। अरे, इदिन उन्ने ठक ठक वो एलिफेंट एदा गे भाई। रियल लाइट और बाकी तब नहीं। आधा की तंगियो, अरे, इदा की खद्द। अरे, एम भी इतरा दी एड़ो झना रअदम एरा ओंगा लगदर। तेरा दोस्त बगरो, संगी बगरो, बहुत मजा होअर कदम लाइफ नू। इसकन रियलिटी नू हाथी, मतलब रियलिटी नू हाथी। जंगल नी बग्गे कुद के कुद्दे ओन्टा अंदर को रहना चाहिए। फोटो नंजका ओन्टा। रहचा भाई। तो अक्कुन फोटो नंजका काला कदम साहेबासिन तो एकटे वीडियो खंडर कदन कट। लकड़ बग्गा एरा ओंगदर। ई एकासे थे एरा ओंगदर। बरआ लगी एद्दे। फोटो ने एरा ओंगदर। धारीदार लकड़ बग्गा। हाइना बेटा, हाइना देखो। बरआ लगी। देखो, हाइना है। एद्दे। देखो, आओ जल्दी, जल्दी आओ, देखो। किस? अरे बाप रे। कोरा काले। तंग्है एड़पा ना। मल एन्दरा मोख़ा लगी। बेद्दा, बेद्दा। बेटा। हैं? कोरा काला लगी। कहीं एरदर? अरे, मा किय्या ती का। और सियार इसन एरा ओंगदर। सियार यात्रा। अद्देर एरा ओंगदर। सियार एका चिका। भालू अत्रा रे, अत्रा एरा ओंगदर अद्दे। किस जैसे अत्रा लगी। डहरे मला कर। यहाँ से ही दिख रहा है, इधर से। दो तीन गो रे एरा ओंगदर। बस, बस, यहीं से देखो। इधर आओ। पानी। कलर नलखा रई। अरे मेरे को दो। भालू। ओन्टा रई भालू। अद्दे अबड़ा तम्है एड़पा। तरा और भालू रहचा ईरकर। चलो उधर चलते हैं। आसी करे लिच्ची? यार था ये। यार, भेड़िया था, भेड़िया। गाडस करे लिच्चा लगे रे। भालू हेद्दे ते। भालू एरा एन्देर भालू। यहाँ है सामने, और एक उधर गेट में और एक वहाँ। आहा, हेद्दे ते अक्कुन एरा गे मजा लग्गा लगी। कि जैसे था लगी। भालू गे एड़पा। ये मोखना वाला रई का एन्दरा? नहीं लगे। सीनियर का तो मइय्याँ पे ठीक ना। हैं? ये इसमें सो रहा है। नहीं, आ रहा है। ओ हाँ। ओ, उसको देखो, भालू को देखो। कुछ मांग रहा होगा वो। तीन गो भालू। भालू एरा एन्देर तीन तीन गो। खाता नहीं है, मारता है। अच्छा, तो है एक तरीका से शाकाहारी। और होगा अंदर ना? भालू ईरकचकर मला। गाड़ी नू ओक्कर की कुद्दा सकदर आराम से। सुविधा रई। ते भालू गुट्ठी ईरकम, अरा अक्कुन काला हेलरकर रअदम, कुँड़ुख़ा काला हेलरकर रअदम, आराम से। हैं? ई हे। नी मगरमच्छ है। मगरमच्छ। अद्दे रई ओन्टा। अद्दे रई ओन्टा एरा एन्देर एरा। अद्दे ओन्टा मगरमच्छ रई। और ओन्टा अद अत्रा रई। अद अत्रा। बाहर उरखी। हैं? बाहर उरखी रई। और ओन्टा अम्मो नू रई। ओन्टा इदिल रई और ओन्टा अद्द अत्रा। अद्द अत्रा बाहर उरखी ओन्टा। अत्रा और ये मल्ला दिया। बुझा। पूरा जंगल एकदम नेचुरल सीन रई इसन का। लेकिन मजा होना चाहिए। अरे, साहिल। हाँ। वेट। कसी थ्री। मा धरआ। ये तो एक दूसरे करे लड़ई वाले अधिक यूज ननी होते का? ढेरे बग्गे रई लेकिन। किस्सी जैसा रई। एड़ा जैसा रई मगर। किस्सी जैसा रई की, खाली अथिम बैया मला दूसरे के। किस्सी जैसा रई, खाली बैया रई अलग। और द चुट्टी, ठीक ना, ताको। साहिल, साही। ढेर बग्गे रई। साहिल। इया पंडरू पंडरू ने लड़ओ होले, उर्मी पंडरू पंडरू दा बड़र में गोबरओ काला अन्ने नने। रद्दा रियल टिरी एरा उंदर मेना हेरकी रई। अरे दे इतरा हूँ रई हेद्दे थोड़ा। हाँ। एरा उंदर कदर। ई ढेरे रई। एड़ा जैसे अथरा लगी। एरा उंदर लगदर। ओ वाह, छोटे छोटे रई। एकदम सींग परदकी रई, एरा ओंगदर इदा। सींग। हैं? एड़ा हुरी? एड़ा बेसे लग्गी का? इवे ओन्टा दुगो ओन्द्रका चा ढेरे बग्गे बरखरा केरा। और इतरा रई एरा ओरा सांभर। इदे सांभर एरा ओंगदर सांभर। सांभर। इतरा ढेरे बग्गे रई एरा ओंगदर। कोटरा। सर, एक कोटरा। कोटरा। हाँ? कोटरा एरा ओंगदर। और एम्है खरखी केरा कुन पंच कोटरा एरते एरते। जल्दी खींचो। ये हाथी। हैं? खुटचका रअनर बा। उसका, अब हमको भी चाहिए। इस तरीके। अब हमका सवाल उड़ना है। पारी ना है तो उड़ जाओ। अरे एरा। हाथी। हाथी एरा अंदर। पचका रई की? पचका करके रई। अरे, क्या उतना पचका? तरा भंटा रई। और हेद्दे ते। खंडना छन्ना। चलिए माँ, माँ। कसन लगे भंगी। एन्दरा होना ना ठीक ना। हाँ। धरचकी रे घोपी की एन्दरा होनी? आस, आस। हाँ, धरचका रस मतलब। ये लोहा है एन्दरा का। हाँ। अच्छा। अच्छा। सियाई हाथी। एक साइड मुख्य द्वार जाने का रास्ता। सन लग्गी एकदम मस्त। अत्रा ओ ढेरे बग्गे रई एरा ओंगा लगदर। इद्दा एरा ढेरे बग्गे रई। मस्त। वाह। पूरा पैसा निकासी हुआ है। ई बेरा के भी लगल है। का? देख। एन्देर जैसे एथरी। घासे मोखा लगी। चित्तल लेखा से ताले। चित्तल, चित्तल गे तो एरा लखा मेरा मेरा। चित्तल। हैं? जोहार दोस्तों, आज हम आए हैं बिरसा मुंडा वैष्णव उद्यान, जो कि ओरमांझी रांची में है। और आज आप लोग को दिखाने वाला है, देखिए इधर हिरन है, हिरन जो कि घासी चर रहा है। और इधर और इधर मेरा दोस्त ये इधर पूरा एंजॉय करते हुए, और पूरा हम लोग घूमे, एंजॉय किए और बहुत ही अच्छा लगा। पूरा यहाँ पे हाथी, घोड़ा, बाघ, चीता सब देखने को मिलता है।